प्रेममय श्री श्री ठाकुर अनुकूल चंद्र सेपाद पद्मे निवेदन करवार चेष्टार मध्य दिए श्री श्री ठाकुर अनुकूल चंद्र सेपाद पद्मे आंतरिक अकृत्रिम अमलिन अकपट प्रणाम निवेदन मध्य दिए आज के प्रारंभिक सूचना এই মহোৎসবে ओम विष्णु ओम विष्णु ओम विष्णु ओम तद विष्णु परमं पदं सदा पश्यन्ति सूरयः दिव्येव चक्षुरा तथाम् ओम नमः अपवित्रो पवित्रवा सर्वावस्थं गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्ष्यं स वज्रभ्यन्तरो शुचि। ओम नमः विवस्वते ब्रह्मण भासते विष्णु तेजसे जगत सवित्रे शुचये सवित्रे कर्मदायिने इदामर्घं नमः भगवते श्री सूर्यनारायणाय नमो नमः। ओम जवाकुसुमशङ्काशं कश्यपेयं महाद्युते मेधान्तारिं सर्वपापघ्नं प्रणहतस्मै दिवाकरं। ओम नमः श्री भगवते सूर्यनारायणाय नमो नमः। ओम नमः सवित्रे तु जगदेको चक्षुषे जगत्प्रसूते स्थितिनाशहेतवे त्रैगुणाय त्रिगुणात्वधारिणे श्री सूर्यनारायणाय नमः नमस्ते। ओम देवेन्द्रो मौलिमन्दारो मकरन्दो कनारुणः विघ्नं हरन्तु हेरम्बो चरणाम्बुजरेणवः। ओम जवाकुसुमशङ्काशं कश्यपेयं महाद्युतिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणहतस्मै दिवाकरं। ओम अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। ओम नमः ब्रह्मणदेवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय श्रीकृष्णाय श्री गोविन्दाय नमो नमः। ओम नमः शिवाय शान्ताय कर्णत्राय हेतवे निवेदयामि चत्वारं त्वां गतिः परमेश्वरः। ओम सर्वमंगल्ये सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते। ओम जय देवी जगन्मातर जगदानंदकारिणी प्रसीद मम कल्याणी नमस्ते षष्ठी देविके। ओम नास्तिकाश्रमुनिर्माता भोगिनी वासुकिस्तथा जरत्कारु मुनेः पत्नी मां मनसा देवी नमस्ते। ओम नमामि शीतलं देवीं रासभस्तां दिगंबरीं मार्जनी कलशपेतं शूर्पालङ्कारमस्तकाम्। ओम तप्त कांचन गौरांगीं राधां वृंदावनेश्वरीं वृषभानुसुतं वन्दे वन्दे राधां जगत्प्रभुं। ओम श्री कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतः क्लेशोनाशाय श्री गोविन्दाय नमो नमः। ओम सद्पातक संहन्ति सद् दुःख विनाशिनी सुखदा मोक्षदा गंगा गांग गंगैव परमां गतिः। ओम
पद्मसनः पद्माकरः पद्मगर्भः समद्युतिः सप्ताश्चः सप्तरज्जुश्च द्विभुजः शतसलारविः ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सा सूर्यायो नमः ॐ घ्रीं सूर्यः आदित्यश्रें ॐ श्वेतः श्वेतम्बरोधरः श्वेताश्चः श्वेतबाहुनः गदपाणिर्देबाहुश्च कर्तव्यवरदः शशि ॐ शां श्रीं श्रौं स्वः चन्द्रायो नमः ॐ शौं सोमायो नमः ॐ रक्तमल्लम्बरोधरः शक्तिशूलो गदाधरः चतुर्भुजः रक्तरोमा वरदाः सदधरासुतः ॐ क्रां क्रीं क्रौं स भौमायो नमः ॐ अंगारकायो नमः ॐ पीतमल्लम्बरधरः कर्णिकार समद्युतिः खड्गचर्मगदपाणिः सिंहस्वरदाः बुधा ॐ ब्रां ब्रें ब्रौं स बुधायो नमः ॐ ब्रें ब्रां ब्रौं स बुधायो नमः ॐ देवानां गुरुः तद्वत् पीतवर्णः चतुर्भुजः दण्डी च वरदाः कार्यः साक्षसूत्रो कमण्डलुः ॐ ग्रां ग्रीं ग्रौं स गुरवे नमः ॐ ब्रीं बृहस्पतये नमः ॐ दैत्यानां गुरुः तद्वत् श्वेतवर्णः चतुर्भुजः दण्डी च वरदाः कार्यः साक्षसूत्रकमण्डलुः ॐ ग्रां ग्रीं ग्रौं स शुक्रायो नमः ॐ शों शुक्रायो नमः ॐ इन्द्रनीलोदुतिः शूले वरदो गृद्धो वाहनः बाणसनधरः कर्त्यव्यहर्करसुतस्ततः ॐ प्रां प्रें प्रौं स शनिश्चरायो नमः ॐ शां श्री शनिश्चरायो नमः ॐ करालो वदनः खड्गचर्मशुली वरप्रदः नीलसिंहासनस्य राहुरत्र प्रशस्यते ॐ भ्रां भ्रीं भ्रौं स राहवे नमः ॐ ग्रां ग्रीं ग्रौं स राहवे नमः ॐ धूम्रादि बाहवः सर्वे गदिना विक्रीडाननः गृद्धासनागता नित्यं कीतभासो वरप्रदा ॐ शां श्रीं श्रौं स कीतवे नमः ॐ क्लीं कीतवे नमः ॐ क्षीर मे पातु मार्तण्डः कपालं रहिणीपतिः मुखमङ्गारकः पातु कण्ठं च शशिनन्दनः बुद्धिजीवः सदा पातु हृदयं भृगुनन्दनः जठरं च शनि पातु जिह्वं मे दितिनन्दनः पादौ केतुः सदा पातु बारः सर्वङ्गमेव च तीर्थहर्षौ दिशः पातु नक्षत्राणि बभुः सदा अंशौ राशिः सदा पातु योगस्य सृजमेव च शुचिरायु सुखी पुत्री युद्धे च विजयी भवेत् रोगात् प्रमुच्यते रोगी बन्धो मुच्येत बन्धनात् श्रियं च लभते नित्यं ऋष्येस्तस्य जायते यः करे धारय नित्यं तस्य ऋषि न जायते पठनात् कवचाशयस्य सर्वपापात् प्रमुच्यते मृतवत्सा च जनारी काकबन्धा च या भवेत् जीववत्सा पुत्रवती भवत्येव न संशयः एतां रक्षां पठेत् यस्तु अङ्गं स्पृशापि या पठेत्
ॐ जवाकुसुमसङ्काशं कश्यपेयं महागुदिं धन्तारिं सर्वपापघ्नं प्रणहतस्मै दिवाकरम् ॐ दिव्या शङ्खो तुषारावं क्षीरोदार्णवौ सम्भवं नमामि शशिनं भक्त्या शम्भरमुकुटभूषणम् ॐ धरणी गर्भसम्भूतं विद्युतपुञ्ज समप्रभं कुमारं शक्तिहस्तं च लोहिताङ्गं नमामहम् ॐ प्रियङ्गो कलिकाश्यामं रूपेण प्रतिमं बुधां सोमं सर्वगुणपेतं नमामि शशिनः सूताम् ॐ देवतानां ऋषीणां च गुरुं कनकसन्निभं बन्धभूतं तिलकेशं त्वां नमामि बृहस्पतिम् ॐ हीमकुन्दविनलाभं दैत्यानां परमं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमामहम् ॐ नीलाञ्जनोचयप्रखं रविशूनुं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं वन्दे भक्ताशनैश्चरम् ॐ अर्धकायं महाघोरं चन्द्रादित्यो विमर्दकं सिंहिकायाः श्रोतं रुद्रं त्वां राहुं प्रणमामहम् ॐ पलालधूमसङ्काशं ताराग्रहो विमर्दकं रुद्रं रुद्रात्मकं क्रूरं त्वां केतुं प्रणमामहम् ॐ वैशनक्तमिदं स्तोत्रं यः पठेत् प्रयुतः शुचिः देवा वा यदि वा रात्रौ शान्तिस्तस्य न संशयः ॐ ऐश्वर्यमतुलं चापि आरोग्यं पुष्टिवर्धनं नरनारीन् प्रियं तं च नित्यं तस्वयायते ॐ तक्षकग्निर्यम वायुर्ये चान्ये ग्रहपीडकः ते सर्वे प्रश्नं जानन्ति वैशो ब्रूतेन संशयः ॐ ब्रह्मा मुरारी पुरान्तकारी भानुः शशि भूमिश्रुता बुधस्य गुरुष्यः शुक्रः शनि राहु केतु कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम् हरे मुरारे मुसुकैटभारे गोपालो गोविन्द मुकुन्द शौरे जग्गेश नारायण कृष्ण विष्णु निरस्वयं मं जगदीश रक्षा लोकेश चैतन्यमयाधिदेव श्रीकान्त विष्णु भवदागैव प्रातः समुत्थाय तव प्रियर्थं संसारो यात्रामनुवर्तयिष्ये अहं देवो न चानहस्मि ब्रह्मैवाहं न शोकभाग् सच्चिदानन्दरूपहं नित्यो मुक्तो स्वभाववान् प्रभाते यः स्मरेत् नित्यं दुर्गा दुर्गा स्मरोदयम् आपदस्तस्य नश्यन्तु तमः सूर्योदये यथा कर्कटस्य नागस्य दमयन्तानलस्य च ऋतुपर्णस्य राजस्य कीर्तनं कलिनाशकम् कार्तवीर्यार्जुनो नाम राजा बाहु सहस्रभित् येन सागर पर्यन्ता धनुषा निजितामहि यो हस्सा संकीर्तन्यं कल्लमुत्थाय मानवः न तस्य वित्तनाशः षण्णश्च लभते पुनः पुण्यश्लोको नलो राजा पुण्यश्लोको युधिष्ठिरः पुण्यश्लोका च वैदेही पुण्यश्लोको जनार्दनः अहल्या द्रौपदी कुन्ती तारा मन्दोदरी तथा पञ्चकन्यः स्मरेन् नित्यं महापातको नाशकाम्
ॐ घरेस्मिन् भवकन्तरे शरणं परमं सदा परित्राणं प्रणाशाश्च ध्रुवं लोकोत्तरं महा संसारे गहनेह वश्यं शरत्सारो भवन्तरे पावकः सर्वपापानां दुःखानां जन्मिनां बत शस्त्राणां संगो मोहो शेषो मातो मार्गो नियामकः संहतिः सर्वकामानां परमार्थ प्रदायकः ग्रन्थीनां ग्रहदोषाणां संशयान्नो निशाञ्च वै भ्रान्तिक्रान्ति भयानां च शातयिता सनातनः महाजीवन वेदस्य वेदयिता वेदाधिपः पीता पलयिता धाता विधाता सर्वसर्वणां धर्मस्य कर्मणा योगस्काय योगाचिदात्मना धर्म कर्मात्मना योगेश्वरेण सर्वदा मानुषिं तनुमाश्रित्य मूर्तो मूर्तो हि स्वरूपतः सदानुकूलचन्द्रो हि जयतो पुरुषोत्तमः रतिर्भावुत भूतानां चिरं चरणर्मतिः अमोघं शासनं तस्य सन्ततं शरणं भुवि गरिष्ठासि वरिष्ठस्य ध्येयोध्याने विराजितां स्वस्तिः शान्तिः सदिष्टञ्च प्रतिष्ठां लभतां परां वित्तं मानो प्रमोदो वा प्रमादो व्यसनं तथा सर्वं भवतु तत्पूजाकृतो हूतं हितं किल दीनहीन विपन्नानां प्राणिनां प्राणवल्लभः अकुलानां समुद्धारेण कुलहि नमो नमः। ॐ शस्येन इन्द्रा वृद्धसवः शस्येन पूषा विश्ववेदाः शस्येन साक्षो अरिष्टनेमि। ॐ शस्ये बृहस्पति दधातु। ॐ स्वस्तिः ॐ स्वस्तिः ॐ स्वस्तिः। ॐ मधुवाताधिकायते नदिष्ठयन्ति सिन्धवं मद्भिन्न सन्तशधि मधुनक्ता मुतोषसा। ॐ मधुवात पार्थिवं रजः मधुदौरस्तोनापितो मधुमानो वनस्पतिः मधुमानसो सूर्यः मधिर्गावो भवन्तु न। ॐ मधु ॐ मधु ॐ मधु। ॐ कस्ता सत्तं मदानं मंहिष्ठा मत्सन्दस्सः चिराचिरारुजे वसु। ॐ अपिशूना सखी नामभृता जडित्रिनां शतं भवासोतिभिः। ॐ गौ शान्तिः रन्तरिक्षं शान्तिः आपयः शान्तिः सर्वरोगाय शान्तिः सर्वगृहाय शान्तिः वनस्पतयः शान्तिः। ॐ ब्रह्म शान्तिः क्षमा शान्तिरेधि प्राणरामं निखिलजनकं सर्वापुरयमनं विश्वब्रह्मणा पुलकितोदनं विश्वजीवानुकूलम् आर्तोत्थानं परमशिवदं सर्वरूपावहं विश्वब्रह्मणा पुलकितोदनं विश्वजीवानुकूलम् आर्तोत्थानं परमशिवदं शान्तारूपाभिरमं राधास्वामी सा महिमधरं सद्गुरुं त्वं नमामि। गतिर्भट्टा प्रभुप्रेष्ठ ईश्वर पुरुषोत्तमः आब्रह्मस्तम्भो वृद्धाता सद्गुरुस्त्वं नमःस्तुते। ॐ
शांति ओम शांति ओम शांति।